गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बिमला, एक जणी नै घणे साल बीत गए, बाळक नी हुआ। अच्छा। बहुत दवाई खाई, बहुत हांडी। हाँ। अर वे बस मालिक नै दया करी बेबे, जब वा 45 साल की हो रही थी, अच्छा, अच्छा। जब उसका लड़का हो गया। अच्छा। हाँ, 45 साल की हो रही थी जब लड़का होया बेबे उसका। अर तब बेबे वो पाळया, पलोस्या, पढ़ाया, लिखाया, इतना उनकी अच्छी उम्र होगी। हाँ, बड्डे तो होणे थे। तो अच्छी उम्र होगी, तो बेबे उसका न्यू चाह चढ़ रहा अक ब्याह दूं, यूं ब्याह दूं। हाँ। तो बेबे अच्छा कारोबार था अर वे रिश्ता भी हो गया। हाँ। और तो बेबे ब्याह आ गया, अपना सारा काम ठाठ वाठ तो होण लाग रहा। हाँ। तो वे 10-11 दिन रह गए ना, न्यू बोली, बोल्या, भात न्याउण ल्याऊं मैं। वो न्यू बोली, बेटा, चालांगे भात न्याउण। न्यू बोल्या, माँ, तू और म्हारा बाबू जाओ। हाँ। और मैं आड़े अपने डांगरां नै भी संभाल लूंगा, आड़े कर लूंगा। बोल्या, मन्नै मेरे मामा कपड़े दिवाऊंगे, हाँ। पैसे देंगे, वो मैं अपनी पसंद के ल्याऊंगा। हाँ। बोल्या, जो कुछ पड़वाणा तो पड़वा, मेरे पापा नै ले जा गैल। हाँ। तो बेबे उन अपने बेबे बड़े रंग रंग चाह तै भेली बांधी, बेबे चावल बांधे, धोळा चादर के पीले पल्ले करे, सतिया करया, अर बेबे इतना चाह चढ़ रहा, बहुत तरह गजब हो जाए, जन तो बहुत मुश्किल ठहरा। बहुत मुश्किल था। अर तो न्यू बोली, अक एक काम करिए। अक बोल्या, के? तो बोल्या, इब है ना, आपां दोनों चालां जोड़े तै। अर शहर में तै है ना, मन्नै तू चाहे तो चुंदड़ी दिवा दिए, चाहे कटोरी बांडे हैं। अच्छा। वो न्यू बोल्या, न्यू ज्ञान करिए, सारी हाण उनका ते ले आई सै। हाँ। जब तू चाल्या करदी नी, तेरी पड़ोसण भी दे के जा करदी 10-20 रुपये। हाँ। तो बोल्या, इब तार आइए सबके। बोल्या, वो चुंदड़ी ओढ़ा आइए, उन्हें सारे उम्र के उतर जाएंगे। बोल्या, किम्मे ले ले, कटोरी लिए, गिलास लिए, तेरी छुट्टी है। कुछ भी ले ले। म्हारा तो मुश्किल तै दिन करया है। हाँ। तो वे बोल्या, बड़े खुशी तै चाल रहे। अर बेबे एक आगे तै जीप आई रे, एक्सीडेंट हो गया रे, दोनों मर गए। ओहो। दोनों मर गए तो बेबे भेली भी न्यू बिखर रही, चावल भी इस पर बिखर गए। और ओहो, घणी कसूती बणी। घणी कसूती बणी। वे पुलिस आगी। हाँ। पुलिस आगी तो बेबे उन्हें ठा ले गए मेडिकल में। हाँ। मेडिकल में ले गए तो बेबे फोन पड़ा था उनका धोरै, उस आदमी ले रहा था गोद में। हाँ। वो फोन भी ठा ले गए, वे डॉक्टर ने देख्या तो डॉक्टर बोले, भाई, ये तो हो लिए। हाँ। तो उसने न्यू कहा था, माँ जान दे, फोन कर दिए, पहुंच जाओ जब। तो बेबे वो फोन कित करें? हाँ। तो बाट देखियो छोरा नै करया, अक मेरी माँ तो, हाँ, अक मेरी माँ तो अच्छी बातां लागी होगी उड़ै, मेरी मामी गेल्या, वा कित फोन करे थी, मेरा पापा मेरा मामा गेल बतलांदा होगा, तू ही कर ले। हाँ, तू ही कर ले। तो बेबे वो फोन में लिखवा रहा था न्यू, अक बेटा। अच्छा। बस नाम उस बेटे का, और वो लिखवा रहा मेरा बेटा। हाँ। तो बेबे उसका फोन आ गया, वो पुलिसिया फोन ले रहा था। वो न्यू बोल्या, अरे फोन आया इस पे, बेटा कह रखा, यू मन माने इसके बेटे का फोन आ। हाँ। न्यू बोल्या, छोरे ना बताइए। हाँ, न्यू लिख दिया करे, बेटे का मतलब बेटा ही लिख ले, हाँ। बेटी का हो बेटी का लिख ले। हाँ, और तो न्यू बोल्या कि छोरे ना बताइए तो। दिखा ही भात न्योंदण जा थे, भेली ले रहे थे, चावल ले रहे थे, और ये है ना, मतलब छोरे का ब्याह हो, मन मान छोरी का, छोरा का उनने बेरा होगा। हाँ। तो न्यू बोल्या, इनका कोई बड्डा का, बड्डा नहीं ले, बोल्या, बड्डा का लेंदे, उसकी के बेरा नहीं लागेगा, वो बड्डा ने क्यों पूछे हैं? बोल्या, तू मामा बन जा। अच्छा, अच्छा। बड़े स्याणे हैं ये पुलिस ये। हाँ, इन्हें भी रहम आ गई, हाँ, न्यू देख के हाँ, ना। तो बेबे उती फोन ठा लिया पुलिस ने। बोल्या, छोरा बोल्या, कौन बोल रहा है? बोल्या, बेटा, तेरा मामा बोल रहा है। हाँ। न्यू बोल्या, मामा, कोट भाई पहुंची मेरी माँ? न्यू बोल्या, बेटा, मैं जोहड़ पे नहीं हूँ, तेरा मामा। अच्छा। और बोल्या, बेटा, तेरी माँ तो पहुंच ली, हाँ। और एक बार तेरा ताऊ ते फोन देना था। बोल्या, के बात मामा? बोल्या, म्हारी भाई भाइयां की थोड़ी तकरार हो रही है, तेरा ताऊ ने बुलावांगे। अच्छा। हाँ, तो न्यू बोल्या, ठीक सै, मैं जाऊँ मेरा ताऊ धोरै। बोल्या, ताऊ? बोल्या, ले, मेरा मामा बोल रहा है। हाँ। ओ, मैं सुनवा आवा था ताऊ। हाँ। तो न्यू बोल्या, ले बेटा, नवाइए ना, बिजली डगर जाएगी तो नवा दे। वो एक कान जाके बात करना क्या, न्यू बोल्या, हाँ जी। उसका ताऊ बोलो थम? बोल्या, हाँ जी। बोल्या, थारा आज जो मतलब भेली भाली ले रहे थे, वो चावल ले रहे थे, बोल्या, भात न्योंदण गए, म्हारे से लड़का का ब्याह। हाँ। न्यू बोल्या, उनका एक्सीडेंट हो गया जी, वो तो दोनों बीत लिए। ओहो। और बड़े बड़े आदमी लिया और इस अस्पताल में सां और आ जाओ जी। अब ठीक सै। अच्छा। तो बेबे, ई वो न्यू बोल्या, ले बेटा फोन और म्हैसां नै बांध दिए, मैं एक बार जाऊँ तेरे मामर का, कुछ तकरार सी हो रही है। हाँ। समझा आऊँ, तेरा पापा जा रहा, मैं भी जा आऊँ। हाँ। और बेबे वो मोटरसाइकिल उठा के ना रे बेबे चाल पड़या। ये मोटरसाइकिल ले जानी नहीं, पुलिस ने कहा था गाड़ी ले आइयो अपनी, तैयार कर लियो। तो और किसे का मोटरसाइकिल खड़ी करके ना उल्टा आ गया। हाँ। उल्टा आ गया तो अपना घर आली ते बोल्या, बोल्या, वहाँ तो न्यू न्यू बन गई, दोनों बीत गया, सांस नहीं पड़ना ही छोरा धोरै। हाँ। और उसका तीन छोरे थे ताऊ का। हाँ। बोले, तीनों भाइयां ने बुला के लाकड़ी गोसे का इंतजाम सारा बंधवाए पाई, अरे छोरे ने बेरा नहीं पटना चाहिए। हाँ। अरे ओहो, पायां तले की जमीन तो जमीन न लिकड़े बेबे, न्यू तो कसूती तो बेबे, इब जिसके वो बड़े बड़े आदमी ले गए, उनने अपना घरां बता दी थी, बोला, न्यू न्यू बन के जाना पड़ेगा। बे गाल न्यू हांड चक्कर काटदी रहे, बेरा नी छोरे का अपने भीतर में चा। हाँ, चाह हो गया। ब्याह होगा, माँ बाप ने जा रही से। हाँ। और बोले, इसका भाई, बोले, न्यू ज्ञान करिए, वो ताई समझा गया उसका आदमी। अक तू बेटा ने न्यू कह दिए, जब दाग पर जाओ नहीं, छोरे की कौली भरे रखे, कदे भी सा सदवा मान के कूद जा मैं। करड़ा जाप्ता रखियो छोरे का। हाँ। और तो बेबे, इब लाश तो आनी थी। आनी थी, न्यू तो मामा आ गए, उनने भी बेरा लाग लिया, और तो वे न्यू तो मजा रे। तो बेबे एकदम, तो बेबे हाहाकार माच गई गाल में तो। ओहो, माचनी थी बेबे। गाल में के गाम में माच गई। हाँ। और वे छोरा जमा न्यू धरती पाड़े, कसूतर आलो न्यू देख्या नहीं जावे। हाँ। अक ओहो, के बेरा था माँ, के उल्टी नहीं आओगे था, बहुत बुरा हाल हो रहा है, देख्या नहीं गया। हाँ। तो बेबे वो मर पड़ के दाग दे दिया। हाँ। और वे रोज छोरा, वो तीनों छोरे पहरा देंगे रात ने भी, छोरा वा कदे यो भी मर जा। मर काका का कदे नाम में मेट हो जा। हाँ, नाम में मेट हो जा। उसका तो दिखा था, तो वे रोज दिन रात पहरा भर दे। और उन्होंने कहा, "नाना, मेरा के जीना, मेरा के रह गया है?" तो वे, मतलब, जिसा दिन आज है, तड़का नहीं, वे तड़के हाँ, फर्क पड़ता जा से। तो वे तेरहमी कर दी मर पड़ के न, वे बुआ थी, दो बुआ रही। और तो वो नहीं बोली कि भाई, ये रोटी उड़े नहीं पोवांगे, रोटी आड़ा ताऊ धोरै खा लेगा, और तो खाली घर में इसका और घणा याद आओगा। हाँ। उनका घर में तो ताऊ सोंदा। हाँ। और वे उन भाइयां धोरै सोंदा। धोरै सोंदा। और तो वे बीत गए दिन, तो वे 2.75 महीने हो गए। 2.75 महीने हो गए, तो वे वा बुआ बोली, अपना बड़ा भाई तो ही, अक भाई, इसने लपेट लो। हाँ, छमाई कर दी। हाँ, उनकी। 2.75 महीने छमाई कर दिया। और भाई, पांच आदमी जाके नर भाई उन्हें बैठा लो, इस गेल बोल लेगी, बतलाओगी, हाँ, और सारा ही फर्क होगा। पड़ेगी। और? ने बोले कि हाँ बेबे, ब्याह करांगे। बोला, भाई, भाई ने बूझ लो, पांच आदमी ले जाके हम, मतलब, ब्याह होंगे, बेरा भेज जाऊंगा, कर दिया फोन। हाँ। ने बोला, ना, मैं नहीं करा, मैं नहीं करा। बे मुश्किल तो मनाया उनने, भाई, हाँ। तेरा और सामान हो जाएगा, और तो वो दूसरी आ जाएगी, मान ले बतलाना हाँ, है। और सारा ही फर्क हो से। तो बेबे मान गया बेबे, और बेबे उनने बेरा दे दिया, और वो तो बाट में नहीं थे कि भाई, मतलब, फिर उनका जबान कौन पट है? हाँ, के कम बेचारे। हाँ, कम के। तो उनने बेरा दे दिया, बोले, "जी देख लो, कै दिन का ब्याह भी बताओगे, तारीख तुरीख धर लो, और हम पांच आदमी आन के ले जावांगे, माला घलवा के।" उनने बता दी, वे माला घलवा ले आए। घलवा ले आए तो बेबे अपना दोनों जने, वा बुआ रही थी ना उनका धोरै। बेबे उसका थोड़ा मन बदल्या। वाण में थोड़ा सा विचार बदले, बेबे माँ बाप हाँ, किसके बदल जा बदलने पड़े। रोज दिन ओढ़ा का नहीं आता जा सा, रोज रोज फर्क पड़ जा सा। तो बेबे उन 5-4 महीने हो गए ना, आई नु अरुण दिखी। के? ए मानसी, मानसी। बोले, हाँ। के कहो है, उसी बूझ पर। और तो बेबे रुंधी हुआ। हाँ। 5-4 महीने होए थे आई ना। हाँ। तो बेबे वो ताऊ आया। हाँ। बेरा पटा ताई ने बताई, एक अपना बहू रुंध गई साली। तो ताऊ बोल्या, बोल्या, "बेटा, एक काम करिए।" बोल्या, "जब अपना छोरा हो जाएगा ना, हमारा पोता हो जा, हाँ। तो बेटा, आप आदमी जमावांगे।" जमावांगे, हाँ। हैं, तो बेटा, जब भी कौन जमाए थे। हाँ। मैं बोला, "ठीक है ताऊ, जमा, हाँ, करांगे। खुशी जमाइए।" हाँ। अगर ठीक है बेटा, अगर देख ले तन्ने न्यू कह लिया जा, मेरा ताऊ जमान में तो मेरे माँ बाप गुजरे थे बेटा साहब, सारी उम्र ही कुकर रखा। क्यूकर रहा, सही बात। तो करवाए जाएंगे, नहीं बोले ना ताऊ करवाइए, तेरा जी करे जो कर, कर लिए। तो बेबे उसका नौमा लग गया बहू के। तो बुआ रहा कर दिया, बुआ बोली, "है बेटी, फिर तो मैं कई दिन में जाएंगी और मैं एक बार जा आऊँ, दो एक दिन फेट आऊँ।" अच्छा। तो वह बोली, "बुआ डगर जा तो।" हाँ। बोले, "बेटी, जो दर्द लाग भी जा, तो मेरे जब फोन कर दिए, मैं आ जाएंगी, तेरी ताई तेरे धोरै सो जाएगी।" हाँ। तो वे वा ताई उसका धोरै सोंदी, वा बुआ चली गई। तो बेबे उसका तो बुआ गई भी, पहुंची भी ना हो, इतने पेट में दर्द हो गया। हाँ। बोली, "आई ताई, मेरा तो पेट दुखा है।" हाँ। न्यू बोली, अच्छा है। बोले, बेटी, घणा दुख तो बता दिए, कभी करसूले हो, नमा लग गया ही था। हाँ। और बोले, बेटी, जो न्यूए हो तो कोई बात ना, इतना रही रो। तो वे रात नै उसका घणा हो गया। हाँ। रात नै वा बोली, ताई, मैं तो घणा हो गया। फिर वा बोली, भाई, गाड़ी गुड्डी लिया, हाँ, और बहू नै ले चाल बेटा, मैं चालूंगी, तेरी बुआ धोरै फोन कर दिया, आ जाएगी तड़कै। हाँ। तो वे बुआ धोरै फोन कर दिया और बोला, बेबे, तेरी ताई नै ले चाल, मैं आ जाऊंगी, मैं संभाल लूंगी घर नै, और तेरी ताई तेरै गेल रह जाएगी। तो वे उड़ै गए तो अपने लेके बड़ गए वे भीतर उसनै। हाँ। तो बोले, ऑपरेशन तो ठावांगे। अच्छा। वा न्यू बोली, ना जी, मेरा तो एकली हूँ मैं घर में, घणे दिन परहेज होंगे। बोला, केस कोई ना डटाई भाई। हाँ। और बोला जी, नॉर्मल हो जाएगा, मैं तो दर्द उठ लूंगी, मेरा तो नॉर्मल होना चाहिए। बेबे, हो तो गया नॉर्मल, होया पाछा बहू का बीपी लो हो गया, उठा ही नहीं, वो तो बीते न गई। हाय, ओहो। ओहो, और पहाड़ टूट गया, पहाड़ टूट गया बेबे जमा। हाँ। दुखिया नै इतना दुखी कर दे, ये कह दे, अक भाई झेल्या नहीं जांदा, दुख इतना दुखी कर दे, अक मरण की कर ले आदमी, मर जाए। हाँ, जब वो ठीक है। तो बेबे, इब उननै तो बाहर लिकड़ के बैठे थे सारे जने, वो अपना बाहर है। बाहर लिकड़ ने उननै तो डॉक्टर नै कह दिया, I am sorry, बचा नहीं सके। ओहो, तो बड़ी सॉरी। छोरा चक्कर खा के पड़ गया। ए तेरे। बेबे, ले आए उती बोच के छोरे नै तौलिए में। अरे ओए, उसका भी घणा बुरा हाल हो गया। घणा दुख हो गया। घणा दुख हो गया। और डबल हो गया। बे जिस पर बीतता है, उसे नै बेरा। उसे नै बेरा सै बेबे। तो बेबे, वा बहुत ही दाग दे दिया, और उनका तो ये सुन्नापन। और बे उसकी वा पाळा पोता नै वा बुआ। बोले, बेटा देख, मैं दो एक महीने तो ल्याड़े रह जाऊंगी तने, और बोले, फिर मैं गैल ले जाऊंगी। मैं पाळ लूंगी बेटा। और तो वे उस बुआ का डगर गया, वो पाळ दिया, उसकी 3 साल का हो गया। हाँ। 3 साल का हो गया तो वे वो छोरा भी वो कहने लगे, भाई तू स्कूल में, प्राइवेट स्कूल में पढ़ा करता हो। अच्छा। वो न्यू बोला, भाई तू है ना माले जो करे, स्कूल में जाकर तेरा और सामान हो जाएगा, थोड़ी बहुत भूल पड़ेगी, हाँ, भूल मास्टर के पड़ेगी। बतलाओगा, बालकां नै पढ़ाओगा, थोड़ा दिमाग बदल जाएगा। उसका आगे ध्यान में बेबे उड़ गया, जान लग गया। जान लग गया तो बेबे उसते फिर बुआ ते न्यू बोला, हुआ 3 साल तो ऊपर हो गया यो। और मैं इसे स्कूल में दाखला दिवा दूं, तू छोड़ दे इसकी। अक बेटा, छोड़ जाऊंगी मैं तो, जुकर तू कहवागा मैं न्यूए राजी। बोले, मेरी ताई रोटी पोवे है, मेरी भाभी रहे। अच्छा, उसने और ब्याह ना कराया? ना, हाँ। जब तक तो कराए ने, माले जुकर नाट गया। हाँ, नाट गया। और फिर बेबे, वो छोरा आ गया, अर बेबे, वो ताई घर रोटी खाया करता, वो बनाया करती। हाँ। तो उसका गेल्या पढ़न लग गया। तो वे उस छोरा ते न्यू कोनी बता रहा कि तेरी माँ मर रही है। अच्छा। हाँ, उस ते न्यू बता रहा कि भाई तेरी माँ बीमार हो रही है, डॉक्टर का दाखिल सै। और कदे छुट्टी मिलेगी जब आओगी, बड़ी बड़ी बीमारी सै। हाँ। तो वे स्कूल में गया ना, एक छोरा नै बता दी। बता दी। न्यू बोल्या, अक मेरी माँ बीमार सै, और बोल्या, छुट्टी मिलेगी जब आओगी। न्यू बोल्या, तेरी माँ तो तू है, जब भी मर गई थी। हाँ, बता दे सब बालक। हाँ, बालक बता दे, उस गाम में तो कोई बतानिया था नहीं, क्यूकर आ रहा है, हाँ, क्यूकर आ रहा सै। तो वे बता दी, तो ये वो आया तो उड़े बैठ गए। वो खेलण कोनी गया, खेलण जा करता बालकां गेल्या। न्यू बोले, खेल के नहीं आंदा बेटा तू? न्यू बोले, ना, मैं नहीं खेलता, तू झूठा है। न्यू बोले, क्यों बेटा, झूठा क्यूकर? न्यू बोले, मेरी माँ तो मैं है, जबे मर गई थी, तने क्यों नहीं बताई? क्यों नहीं बताई? न्यू बोले, फिर वो रोया बेबे, वो पापा भी खूब रोया। रोया, के बताऊं न्यू को भाई, न्यू बोले, बेटा, के बताऊं? हाँ। तो भी घणा दुखी होया। फिर वो छोरा भी रोवर, पापा को डांटनिया नहीं। हाँ। रो राख्या पर डट गए। हाँ। डट गए तो बेबे, वो न्यू बोला, वो दोस्तां धोरै जावै, उनका घरां। तो उसकी दोस्त की मम्मी थी जो, वा भाज के दोनों के माथे चूंबे। अरे वो न्यू बोले, दोस्त यहीं पर खाना खाएगा मम्मी, मेरा दोस्त भी? हाँ बेटा, यहीं पर खाइयो। हाँ। वो खाना खाया हो कई बार। हाँ। तो न्यू बोले, पापा बैठो एक बार, और बड़ा हो गया वे, 7-8 साल का। बोले, पापा बैठो। बोले, हाँ बेटा बता। न्यू बोले, मम्मी ल्याओ। हाँ। मम्मी ल्याओ। बोले, नहीं, मम्मी ल्याओ। हाँ। मम्मी खाना बनावेगी, हाँ। मम्मी मेरे माथा चुम्बेगी, और मम्मी मेरे दोस्त का भी खाना बनावेगी, हाँ। और कपड़े धोवेगी, प्रेस करेगी, रोज मेरा बस्ता घालेगी, मेरा टिफिन करेगी, हाँ, और सारा करेगी। वो नहीं, बोले, बेटा ना करेगी तो। न्यू, नहीं, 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 करेगी, करेगी, तुम नई मम्मी ल्या। इतनी जिद डाली, मैं स्कूल में कोनी जांदा, हाँ भरो, नई मम्मी ल्याऊंगा। हाँ भरो। आई भरनी पड़ी। तो वे ब्याह भरनी पड़ी। तो वो बुआ तो कह्या कर दी, बुआ की मान्या नहीं। हाँ। तो बोल्या, बुआ फोन करया, बुआ, ये तो लड़का घणी घणी करड़ी जिद लाग रहा, पर बुआ देख लो ही। बोला, बेटा देख लें के, या जो मेरा बहू नी है, इसकी बेबे सै वा कवारी, और उसने लियावां। और बोला, बेटा ठीक हो गया। हाँ, बोला, हाँ, भर ली। हाँ, भर ली तो। तो वे उसका कर दिया रिश्ता। हाँ। रिश्ता कर दिया तो वे वो ब्याहण गया, और आगी वे ब्याहली। वा सांझ में तो वारी आए थे, हाँ। तड़के जब वो लत्ते बदल रही थी तो भाज के ना रो, गोड्यां में बड़न लग गया, चपटन लग गया मम्मी का। हाँ। मम्मी, मम्मी न्यू बोली, ना मम्मी मत कहो। हाँ। मन्ने मम्मी, मैं तेरे जोड़ तो तू मेरे जोड़ है। आए। मेरे जोड़ ओड़ बड़ा मम्मी कहोगा, मैं तो ब्याहली आई हूँ। हाँ। ना, मौसी कह ले। हाँ। न्यू बोला, मैं मौसी कोन्या कहूँ। न्यू बोला, ना, मैं तो मम्मी कहूँगा। न्यू बोला, ना, मम्मी नहीं कहूँगा, न्यू लगा। ठा दिया गोड्यां में ते। ठा दिया। ठा दिया तो वे सांझ ने वो छोरा लग गया उसकी कहने, समझाण लग गया, वो बुआ धोरे सोत्या पोता तो। कह बेटा तो न्यू बोला, देख, एक बात बताऊं, मन्ने न्यू शादी करवाई है कि मेरा बेटा न्यू बोला, मेरा माथा चूमेगी, मैं मम्मी कहूंगा, मेरे बस्ते ने ठीक करेगी, मेरा टिफिन तैयार करेगी, मेरे दोस्त आओगे, उनका खाना बनाओगी, माथा चूमेगी उनका, मन्ने भी न्यू कहेंगे, तेरी मम्मी बहुत अच्छी है। और मेरे ने है ना, सिर्फ मेरे बेटे खातर ब्याह कराया है। हाँ। मन्ने न्यू बेरा था, अक भाई, मतलब, मैं बहुत नाट्या कि नहीं दे प्यार कदे इतना। हाँ। बोला, मेरी बुआ न्यू बोली कि ना, म्हारी बहू बहुत अच्छी, उससे ही तो बाण सै वा। और तू कौन? न्यू बोली, एक बार कह दे, चाहे लाख बार, मैं मम्मी नहीं कुहाऊंगी। हाँ। मैं तो मौसी कुहाऊंगी। हाँ। यू मेरे हाण का हो रहा, बोला, ओड बड़ा, बोला, मैं ओड, बोला, मम्मी, मैं कोन्या कुहाऊं। हाँ। तो फिर वो न्यू बोला कि चाला पड़ गया था ना तो, और वा किते और किसे गेल्या प्यार करे थी, टाला, ओहो, चाहवे न्यू थी। चाहवे न्यू थी, तो वा तो वे उसका भाई आ चली गई। और जाके न्यू बोली, मैं नहीं जाऊंगी उसका, वो तो मन्ने जाके ले गया था, न्यू बोला, मन्ने बहू की चाहना कोन्या, मन्ने तो मम्मी बनानी थी। हाँ। और तो वे सारे न्यू कह, ले बता, मम्मी बन के कौन रहने लगी, वे बहू तो बनेगी। हाँ। और दोष ला दिया छोरे का। छोरे का। वो छोरे ने बतेरा कहा कि मैं न्यू नहीं कहंदा कि भाई मेरी पत्नी नहीं है, मेरी पत्नी है, लेकिन मम्मी तो कहूँगा, मन्ने तो या कही है कि मम्मी। हाँ। वो बताओ ना, सारे खोट उसमें काढ़ दिए। हाँ। तो वे वा जिस गेल्या प्यार करे थी, उसका नाम ले गया, न्यू बोली, मैं तो उसके गेल्या प्यार करूँ, उसके गेल्या ब्याह कराऊंगी। और जब वो छोरा ने न्यू बेरा पटा, जिस गेल्या वा प्यार करे थी, वो दूसरा शादी करवा दी, वो दारू, सल्फा, जुआ सबके में खेलण लग गया। हाँ। और जड़ा वो छोरा था जिसके प्यार करे थी, वो तीन चार भाई थे। हाँ। और सारे मर बहुत बड़ा कारोबार था, और वो पढ़्या करदा, और वा भी पढ़्या करदी। हाँ। तो जब बेरा पट्या, ब्याहण तो आ गया, वे चेड़ ला ली, मैं तो जाऊंगी, बोले, चल जावे, म्हारा बढ़िया नार माला घलवा दे, उसके खंदा दी। हाँ। वो तो फिर रह गया, वो तो बेचारा उड़े की उड़े। रह गया, तो न्यू का न्यू। हाँ, और तो वे वा चल गई उड़े। हाँ। चल गई तो वे वो दुरानी जेठानी चार पांच, बोले, वे न्यू काम ना चल रहा है, बोले, ये तो सारे दिन पी के पड़ा रहो है। फिर भी करा लिया उसने, न्यू नहीं बेरा लग गया। बेरा कौन था, न्यू दारू पीवा है। हाय। और उसका तो वो भूत सवार हो रहा, मैं तो उस गेल कराऊंगी, मैं तो जान दूंगी, वो न्यू कहा करता, मैं तेरे ऊपर जान वार हूँ, ये जान न्यू वार दे फिर। हाँ। और फिर उसका बोला, मैं तो तेरा हुआ, न्यू बोली, तने यू क्या हाल बना लिया? हाँ। न्यू बोला, मैं तेरा प्रेम में पागल हो गया, ये ना करूँ कुछ भी। हाँ। और तो वे वो तो प्रेम ले, तू प्रेम दे दे, दिखाई ठीक हो जाए, फिर ठीक होना है, फिर तो उसका प्रेम की, दारू तो प्रेम हुआ है, दारू तो समेक तो प्रेम हुआ है, हाँ, वो देखिया हमने पत्नियां छोड़ दे, हाँ, तो प्यार करे हैं। बहुत बच्चे, पत्नी सब छोड़ दे, सब छोड़ दे हैं। या दारू इतनी प्यारी है, कोई बच्चे प्यारे नहीं लगे, कोई पत्नी प्यारी नहीं लगे, कोई बाण, माँ बाप सब त्याग दे, लेकिन दारू नहीं त्यागेगा, सब क्या त्याग देगा। तो वे वहाँ बोली, बोला, बेबे, तेरी आँख फूट रही थी के तने इसका गेल्या करया आया, मैं तो किमे कोन करदा। बोली, बेबे, मैं के करूँ? बोले, के करे के? जब मैं तो रोज काम करना पड़ेगा, नहीं आपने बैठ लिया खाना। न्यू बोली, मन्ने तो एक काम नहीं बैठ लिया, मेरे को काम ना बने, मन्ने तो कभी करया नहीं। हाँ। बैठा दी, बैठा दी तो वे वो क्यों करे? वो तो जितना बांडा था ना, सारा सामान बेच गिरया। बेच गिरया। कि मैं नहीं रहा। हाँ। उन गेल्यां जावे, बग्गी में भरोटे गेरे, उन को बेबे म्हारा कटवाइए जब गिरवावांगे हम तो। हाँ। उस पापना ही कटना मुश्किल हो रहा। काल पाए के नरवे वो तो पी रहन बैठी। हाँ। बोले, मैं कोन जाऊँ, वो तो दारू पीवा है। उसका बाबू बोल्या, बोल्या, कुएं में डाक मार जांदी, तू आई क्यों, हम दाग दे देंदे। हाँ। म्हारा क्यों कर तू करिए, तुम हमने मार के छोड़ देगी, चली जी, और मुश्किल हो गया बेबे। न्यू बोल्या, ये तू मर जांदी, मैं दाग दिवांदा, मेरा तो बहुत अलम लागी, तने बहुत काले मसल लिए। हाँ। न्यू कह, तेरी बेटी की तो डटा एक हो गया। हाँ। तो बेटी मैं क्यूकर जीऊंगा, मैं क्यूकर मुंह दिखाऊं, तो मर जांदी, तो वे बहुत ताने उठे, उड़े बाहर भी कहूं, या कौन डटा है? सब कहेंगे। भाभी भी कहूं, या कौन डटा है, या कित्ते ना डटा है, या कित्ते ना डटा है। हाँ। तो बेबे उस चीज के ज्ञान करया, तो वा अपनी बेबे ने लगी कहण। हाँ, न्यू बोली, तेरे देवर ने ब्याह करवा लिया वो तेरे नौलसरा का छोरा ने? हाँ। न्यू बोली, ना, आए बूझ ले जा, मन्ने ले जा तो। न्यू बोली, बेबे बूझूंगी। हाँ। बोले, ये मनमान ना ले जा, तो छोरा और भी अच्छा हो रहा है, और छोरा ना माने। हाँ। तो बेबे उसने है ना फोन करया। हाँ। बोली, हाँ, हो, या तो उड़ै तै आगी, और बोले, न्यू को है, जब मन्ने ले जाऊं तो। न्यू बोले, मेरी ना चले, छोरा और ऊपर हो रहा है, उससे पूछूंगा मैं। उसका नफरत बढ़ गई भीतर में। हाँ, बड़े से। हाँ, तो बोला, अब बेटा बैठ, जो तेरी मम्मी है ना, वो और किते ब्याह नहीं करा दी थी। और बोले, उड़े घणी दुखी होगी बेटा। और वो आड़े आना चाहवा, न्यू कह, मैं मम्मी को आऊंगी, मैं माथा चूमूंगी, मैं सारे काम करूंगी, और मन्ने ले जाओ। बेटा, उसका आँख हो रही हो तो देख लिया। तो पापा के नहीं, वा गंदी मम्मी है, वो अच्छी मम्मी नहीं। न्यू बोला, बेटा सुधर भी जावे। बेबे बुआ ने भी कही कि कोई बात नहीं बेटा, तो घणी माफी मांगा हुआ। तो पापा देख लो। न्यू बोला, ना, मन्ने तो देख ली बेटा, तू कहवागा तो ल्याऊं, नहीं तो ल्यांदा नहीं। फिर न्यू बोला, पापा ले आओ, देखांगे। तो बेबे आई आंदे हैं, बेटा था छाती कै ला लिया। न्यू बोली, रे बेटा, ठोकर लग गई। हाँ, जब लगी, न्यू बोला, बेटा, तू मन्ने माफ कर देगा? तू मन्ने गोड्या में ठा दिया था, तू मन्ने माफ कर दे बेटा। तू मन्ने एक बार नहीं बेटा, मन्ने 100 बार मम्मी कहिए। हाँ। मेरे कालजे में सीरक होगी। जब ठोकर लाग ले ना आदमी, हाँ, जब सुधर, और गंदा आदमी ठोकर लागे तो नहीं सुधरेगा। हाँ, नहीं सुधरता, वो तो मर जाएगा, लेकिन सुधरने का नाम नहीं होगा। उसका ठोकर लागी, वा सुधर गी रे बेबे, जब वो रहण लग गए। हाँ, घर बस गया फिर। तो वे घर बस गया। तो बेबे, ये है ना, न्यू ना सोचियो, अगर मैं दूसरी जगह ब्याह जी, उड़े दारू नहीं पीवेगा, उड़े सासू नहीं लड़ेगी, उड़े ननद नहीं लड़ेगी, लेकिन उड़े भी कोई लड़ने वाला जरूर मिल जाएगा। और जब माड़ी किस्मत होगी तो उससे भी बुरा मिल जाएगा। बुरा मिल जा। तो बेटी, दिल ने डाट लियो और अपनी बेटियां ने समझाइयो। बहुत बुरा हाल हो गया देश में। ये ने धोरे बैठ के लाडो ने समझाया करो, अके बेटी, ये अपनी रीति रिवाज है, इन पुगाओ बेटी, और इन बिना कुछ नहीं से। इतनी तम म्हैस तो सो नहीं, एक बार डगर गिर, एक बार उस खूंटे का बांध गिर, एक बार उस खूंटे का, नहीं, ठौड़ ठिकाने की हो जाओ बेटी। हाथ जोड़ के कहूँ, राम राम। राम राम।